365 दिन वे ना, 365 दिन में कोई एकाध दिन जोबड़ो वे जठे जागण मिले, बाकी सब दिन आपणा इयां ही जावे। तुलसी संगत संत री कठे करोड़ अपराध। सत्संग मिल जाए बस आनंद है जीवन में, आनंद वही है। लाख रुपया आ जाए वो आनंद नहीं है, वो तो दुख है, रुखाळणा दोरा हो जाए। जीवन में भोजन मिल जाए आनंद नहीं, आनंद नहीं है। भोजन मिलियो तो पचाणो दोरो हो जाए। हर चीज कर्मां सूं मिले आदमी ने, कर्म प्रधान हुवे आदमी रा। समय से पहले और भाग्य से ज्यादा कभी नहीं मिलता। हर चीज आदमी ने परिश्रम, मेहनत, मेहनत, कुछ मेहनत, कुछ कर्म वे। खाली मेहनत तो कांई, मेहनत तो घणो ही करे, बिना अडाण माथे ऊभो रे, ठोके भाटा दे भचीड़, दे भचीड़, 700 कमावे, हेठो पड़ता ही हाथ गळे में, कांई व्यो, हायली उतर गई। हाँ, खाली मेहनत नहीं, कर्म भी थोड़ा हाथे। कर्म आपां खुद करया करां, गौ दान करणो, कबूतर दान करणो, ब्राह्मण दान, कन्या दान, ये सब कर्म आदमी खुद लिखे। आ कर्मां री किताब भगवान आपां ने दीधी, इमें जिता मांडणा जिता मांडो, जिता मांडणा ने भगवान बहुत, बहुत आगे मोटो पद मिले। इण वास्ते आदमी ने हमेशा कुछ न कुछ जीवन में नयो काम करे, गौ माता रे वास्ते करे, अपनी बहन बेटी रे वास्ते करे, माता पिता रे वास्ते करे, क्योंकि माता पिता से बड़ा तीर्थ धरती पर नहीं है। माता पिता री सेवा कर लो, तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलसी, लेणो हाथों हाथ रो, कदी बेकार कोनी जावे। दान दियोड़ो के आगे मिले। कई जणा केवे अठे दे जको धके मिले, मैं तो कहूँ अठे दे जको अठे ही मिले। मैंने प्रत्यक्ष हजारों उदाहरण देख लिया मेरी नजर में, अठे दियो जका ने हाथों हाथ मिलियो। अभी थोड़े दिन पहले, 6-7 महीना पहले जालोर जिले का रोपसी गांव में एक भाई मेरे कहणे सूं 33 लाख रुपया दिया रोकड़, कट्टो भर लायो रुपया रो, खाली गाड़ी में रखियोड़ो हो, कोई भी ने केवे तो देवे। मने पतो चाल्यो और मैं भाई ने मंच पर बुलायो। 33 लाख रुपया, 11 लाख खुद रे नाम, 11 लाख माँ रे नाम और 11 लाख पिताजी रे नाम रख दिया, ल्यार थाली में रख दिया गौदान में। 1.5 महीने बाद में भाई रो मेरे कने फोन आयो, बोले, भाई साहब, आनंद हो गया मेरे जीवन में। बोले, कांई? कि मेरे कोई 80 लाख रुपये डूब गया बेंगलोर में, और अब पार्टी मने चेक दियो और चेक बाउंस, और वे पैसा खायगी पार्टी, अब नी देवे। लेकिन देखो भगवान बीरी मती फेरी, जको 80 लाख रो चेक दियो, वो बीने चलार पाछो फोन करियो कि भाई साहब, आप कल शाम को मेरे घर आके चेक ले जाना, और 80 लाख पाछा खाते में आ गया। 33 दिया 80 मिल गया। दियोड़ो दान कदी बेकार नी जावे, बस देवण वाळो हाथ चाहिए, हाथ देवण वाळो इयां राखो, कदी कोई ने खाली मत काढो। घरे ब्राह्मण भी संत आवे, बाने कदी खाली मत काढो, अपनी बहन बेटी ने कदी खाली मत काढो, माता पिता ने कदी आंख में आंसू मत आणे दो। जीवन में कभी दुख नहीं। हाँ, ठीक है, दुख एक सुख अलग चीज है। सुख दुख रात दिन पति पत्नी टोटा नफा लाभ हानि विधि रा विधान है। दुख आई तो सुख भी आई। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रेत उदास, थोड़ा थोड़ा सब दुखी, सुखी राम को। आपां अठे बैठा जका सब सुखी है। अठे मने नी लगे कोई दुखी वेला। कोई दुखी नी, क्योंकि आपां बैठा ही इण जगह। और अबार अठूं उठाण आपां ने मेड़ता रा सबका ना मुंडा बयान दिया तो मोटो दुख है। कणे गुलबदल चढ़े डाक साहब, देखो न तीन टपका दोरा कटा गया। बस दुख री खाण है। अब अठूं मेड़तो ही पड़े, लेकिन आपां दुख में गी परा। अठे बैठा जणा सुख में, थाणा थपाणा मुंडा बैठा तो ही दुख में, हॉस्पिटल मुंडा के तो ही दुख में, अठे बैठा जणा सुख में। क्योंकि आदमी री प्रवृत्ति दो बार चेंज व्या करे दिन में। एक बार अलग मती वे, एक बार तो के गायां रो दान दे दूं, एक बार के कोने वाले तो खावे। खावे के वो खावे, तू दिया किता के? खुद देवे नी, दूजोड़ा देऊं देने। कांई खावे, थाणे में बैठो बैठो लेवड़ा खावे। तो आदमी री प्रवृत्ति दो, आपां बैठा, अबार आपां ने कोई बारात में ले गवे, अगला ने उठाण के जान में हालो, जणा आपां बाराती बण जाओ। बस में बैठा पछे कांई बणां? बाराती। हर भींद हाथ अंगोछा न्हाक्योड़ा खावा माथे ना हो, धके डीजो बोले ना। उठे गया बारात में, उठे खाणो लेट आवे या नाश्तो लेट आवे, जणा तड़चा पटकां, टेंट नी लगोड़ो, जणा लातां पटकां, अगला री औकात नी है, बारात मोटी बुलाई ली, टेंट ही कोनी लगोड़ो, तावड़ा में तो पाणी कैंपर में जीनो पड़्या है। तेरी हिम्मत नी है, खाणो लेट हुयो, फलाणो ढिंकड़ो, कितो तो नाश्तो नी आयो, 12 बज गई, देख रे की नी आयो, और पड़ोसन के, साइड जान दे की दे। ये 12 बज गई, हाल नाश्तो नी आयो, वो आदमी हजार बीं में कमी निकाले, क्यों आपां बारात में गया, आपां बारात में गया तो हजार, देखो दरिया फाटोड़ी पड़ी, देखो हजार कमियां काढी बीं धकला री। और वो ही आदमी दूसरे दिन मायरा में जाओ, हगे आदमी ने मायरा में ले जाओ, तो मेरी बुद्धि चेंज हो जी। 2 घंटा तावड़ा में ऊभा रहा जिते बाई टिकने नी आई जिते ऊभा रहवा। उठे तड़चा पटकां तो कोनी, बाई मोड़ो कर दियो, तावड़ा में ऊभा हां। हेजू रेजू ऊभा रहा, बा जिते नी आए जिते उठे तावड़ा में ऊभो मटकी रो पाणी है तो टांका में डोलिया हिंची हिंचन हाथा पिया। अरे अपणे भाई रो घर है रे, पी लो रे। वो ही आदमी एक दिन पहले बारात में गयो तो लातां पटकी, दूजे दिन मायरा में गयो, उठे भले टीका काढो और मत काढो, क्योंकि आपां दान देवण ने गया, देने में और लेने में इतो फर्क है, इसलिए दियोड़ो दान कदी बेकार नहीं जावे। जर महात्मा के हंस चंदन का प्रेम से दूधा बरस्या मेह, कहे कबीर धर्मीदास ने नित नित नवला नेह। सत्संग करो निर्मल संत री आवागमन मिल जाए, लाहो लेवो हरि रा नाम रो जन्म सफल हो जाए। भक्त वत्सल भगवान की, बोलो श्री हरिदास जी महाराज की। सुरेश जी आयोड़ा है, चलो कांई, अपणा तो कांई कोई पेट्रोल बळे है, हाँ, बैलेंस कोई दीठे थे कोनी। कदा साहब, आओ, पधारो। घाट घाट रो पाणी, मुख मुख री वाणी है। वो तो धन बांट्योड़ो ही बधे साहब, जितो इने आप आगे बधावोला, वितो ही बधिया करे। पधारो। किस्तूरी ने कोई जाणे जका जाणे, हरेक थोड़ी जाणे किस्तूरी कांई हुवे। जणे रामदास जी महाराज कहवे भाई, लारे जाओ, आनंद ले लो, अळूझो मती ने। हाँ, पाणी पियो और पछे हंसो। हाँ, मने भगवान धरती माथे मेली वां ती हंसाओ मिनखां। अरे थे हंसो जण मारी उम्र बधे। हाँ। लोग साहब यूं लोग हंसता हंसता करोड़ों रुपया दे, बाकी लोग यूं देवे कि मैं थाने कहूं 50,000 री ओळी कटाओ, कदे होगा? के भेळो कमावण आयो होगा। अब राते एक आदमी सिर्फ एक शब्द में हंसतो हंसतो 8.5 लाख रुपया देर चलो गयो। गुप्त दान में 8.5 लाख। मैं तो धन्यवाद दूं मारा माता पिता ने, कियो नाम नहीं बोलोला। हाल 8.5 लाख दिया पछे कियो, ओम जी मेरा नाम का जिक्र नहीं करोगे, ना मुझे मंच पर बुलाओगे, ना मुझे साफा पहनाओगे, ना मुझे नाम की ताली बजाओगे। एड़ा लोग धरती माथे बिरला ही लादे साहब, 8.5 लाख रोकड़। कितनी बड़ी बात है। लोग तो 8 रुपया देवे जो हगळो राशन कार्ड बोलावे, जका कोरोना पहली मरगा जका रे नाम भेळा बोलावे। मार बाबा ने भेळा गाओ, टंटेर मरगो एकलो क्यों न गावे, एक बोले नहीं बाबो भेळो है। अब 50 रुपया में डोकरा नी छेड़े हालता। हाँ। जय हो। जरा रामदास जी महाराज कहवे, नीची जात चमार की गुरु करिया मीरा बाई। हाँ, गिसबा आनंद आ रियो है। हाँ, हवे टंकर भरी जाए। हाँ, तो दोनों भाई आयोड़ा है। तीजोड़ा भाई बारे फिरे हो। हाँ, तीन लंबरदार आयोड़ा डिगणो। हाँ, डिगणो। पिता श्री बक्साराम जी, घीसाराम जी। हो, हो। आज भेळी उचेरी है तीनों ही। घणा दिन वेगा ने चौपड़िया मंगराबाद गया ने। आज हिणकुरी में मिलण वियो है। राम, भरत और शत्रुघ्न, लक्ष्मण तो कठी नांदेड़ ज बैठो है। मासा र मामा जी आयोड़ा सा दोनों यार, बड़ी कृपा है। रामदास जी महाराज कहवे, नीची जात चमार की गुरु करिया मीरा बाई, ए राणो जी मांगियो परचो और गंगा आयगी कुंड के माई। गंगा कुंड में आई साहब। देखो, खालड़ा रो पाणी जठे गंदो पाणी, खालड़ो भिजोता भी खालड़ा का पाणी में, गंदा पाणी में गंगा बाई डबकियां लगाई। कितनी बड़ी बात है। यूं भगवान घरे आवे साहब, नीचो नैनो नैनो बण जा, नानका राई रा बांटा 20, अर 20 रा 40 करे थने जद मिले, जण जगदीश मिले। आपां देखा जगदीश हेलो मारियोड़ो पड़ोसी कोनी आवे, यार हेलो मारियो होवे तो भगवान आ जावे। जण महात्मा कहवे, नौ नावे तू नोड़ता अर 10 नाई ले काती, अरे राम नाम री खबर जाणे फिरे बछीड़ा खाती, तू पीपलियां के डोरा बांधती फिरे, भोळकी थारे घट में बैठो भगवान बारे क्यों हमालती फिरे। अब डोरा बांधे पीपलियां रे, लड़े तो खुद हऊ हो रहा हूं यार, डोरा बांधे पीपलियां रे, घर में शांति कोनी, शांति थोरे नाव इन बचे राखे कने। घर का घणो ही नाव शांति पाड़ दियो तो कांई दोष दे पीपली ने, भाई पूरो घटो बांध दियो, पण घर में तो शांति है ही कोनी। अब शांति तो है जकी राशन कार्ड उबारे थोड़े। दिन में तीन बार जॉब कार्ड लेवड़ी जाए, शिव जी मने मंडाओ। हैं? हाँ, मने मंडाओ। तू पोटरा ती गई 3 रुपया नके उकड़ो लागो मेरे लारे के मने मंडाओ। हैं? मने मंडाओ। पीपलियां का एक बाई कोई पीपली डोरा बांधी, हूँ कना के निकल्यो, मैं गाड़ी ढाबी, मैं कियो बाई जी, कितो टाइम वेगो थाने आटा देवती ने? बोले, 3 साल वेगा। मैं कियो पीपली तो ही नाटी कोनी। पूरी घटिया बांधी पीपली। मैं कियो बांधणो वे ही कोई बता तो परो, इरो कोई टोटको है कि कांई, वो कांई करो थे? बोले, थाने ठा कोनी ओम जी, पीपली रे डोरो बांधणो धणी माथू भार उतरे। भार उतरे बोले, वो तो शास्त्र में को लिख्योड़ो है। बोले, नहीं, मने कोई बतायो महाराज कि पीपली रे आटा देणो धणी माथू भार उतरे। मैं कियो महाराज कियो? बोले, हाँ। मैं कियो जणी कर, मैं कहूँ जकी कर। महाराज तो कियो पीपली रे डोरो बांधे जणे भार उतरे, मैं कहूँ तने भैं री हाकळ बांध, देवळो उतर जाए। पूरी भैं री हाकळ बांध दे तो टोटो पूरो ही माफ। राजपेट, कोऑपरेटिव सब माफ। थारा मूंग बिकी सीधा। हाँ? पीपलियां के डोरा बांधती फिरे, घट में बैठो भगवान, बारे कांई ढूंढती फिरे। माँ बाप की सार ना पूछे, अरे मरिया गंगा जी जावे, आसोजा में हराद करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काढ़तो फिरे, बोलिया थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढतो फिरे। अब जीवता तो ठोके मायतां रे डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी जीवता तो पाणी नी पायो कदी, भैंसां रा मां रा आखा ही नी बूझ्या। है मरिया पछे अंगोछो नाखेड़ो माथा माथे, नाडी री पाळ माथे डुसक्यां खावे। भैंसा धोखो देगा, बस भैंसा कांई जेसीबी लेगा? भैंसा केरो धोखो देगा? टंटेर मरगो तीना थारे कारणे तो। मटकी भरिया 13 दिन विया, मरगो फुड़कला पी पी न। मांय फूंदिया पड़ी पाणी में, भैंसा बापड़ा अंदर पिए पछे कांई शीशमो तो हो कोनी, हो तो कोई काच ऊंचा थी जोड़ा। 13 साल पहले जेता कोई लेंस घलायो, बो ही बोदो वेगो। ई डुसकियां खावे, बेजी ढाबे तो खाकड़ क्या लगा, ढबो ढबो, मोटो पेट करो, पाका पाना खिरगा, तो ही डुसकियां खावे। कहे, नहीं, नहीं, भैंसा धोखो देगा। वो रोवे क्यों? वो रोवे 5 लाख न्यात में लावणा कठूं रिया। अने भैंसा ही चौमासा में कौळ गई परा। हाल तो उळबाणो कादा में फिरणो न्यारो। हैं? यार, कई रे गर्मी में जाओ जणा चोटी ऊंची वेड़ी, कई तपे बेटा, रेला उतरे एडी ताई। चोटी वेड़ी टावर, एयरटेल वाळो टावर वेज्यो। हाँ, 13-14 दिन पछे टोपी लेवड़न गाम में फिरे, गांव रा के टोपी ठीक है। बोल, आ ठा कोनी टोपी रुपया 5 लाख लगा। गांव रा चरगा ठीकरा छोड़ जा। हाल एंटवाड़ो धोवे। आसोजा में हराद करावे, और लारे पेरू हराद और न्यारो करे। 12 महीना पछे वो टोटको और आसोजा में हराद करे। अब हराद में इत्ती तो लापी घाली थाली में, दो बीड़ियां, एक मिराज री पूड़ी, एक तुळिया री पेटी, एन बी थाली में जचाई परी, डागळे भिंडी माथे रख दे। कुण आ? भैंसा आई, भैंसा। छोरा ने कहे, नी करो, बाबा आवे। के डागळे। बाबा कुण? कागलो। नो, बाबा रो प्रमोशन वियो। बाबा तो घणो ही मेड़ता रो तहसीलदार हो, पण बाबा रो प्रमोशन कर दियो केप और कागला में। ट्रांसफर वियो डोकरा रो। लाखीणो मिनख हो जका ने बणाई दियो। छोरा बेटा नैनकिया स्कूल ही छुट्टी, संडे हो, चढ़गा डागळे बी थाली रा हामा में देखे बाबा आए, बातां करा। 1 घंटो बैठा रिया, पण कागलो नी आयो। छोरो डरे बैठो, कागलो ही नेड़ो नी आवे। राबुड़िया सीजन में तो कागला ही आवे। नी आयो सा कागलो। उण समय बा टिलोड़ी आयगी भिंडी माथे। छरबलाई। टिलोड़ी आई परी लापी खावण ढूकी, क्या छोरा कोकाड़ो करियो, मम्मी, मम्मी, बाबा तो कोनी आया, बू आया, बू। बस बू, बू यां राती जुगा में आया, हैं? देखो जगत रा पंपाळ देखो, दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली, दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, यार गोगो जी हगेला घर में आवे जड़े होटा री। इतनी दुनिया भोली। कबीर साहब कहे, देखो दुनिया, भाटा री मूर्ति वे नाग मांड्योड़ो जणे दूध रा छांटा देवे गोगो जी। भैंस दूध ताई फैली गोगो जी री छांट। यानी गोगो जी जे रसोई में आयगा तो काई पाड़ा भांगे, कसी रा डांडो काई गोगो जी ने सिकदा है। चटणी कर दे गोगो जी री चटणी, मोगरियां बांटे ज्यूं बांट ना आगे। यार भाटा री पूतली माथे गोगो जी रे छांटा देवे, यार हगेला गोगो जी घर में आवे जण होटा री गमकावे। आ दुनिया इतनी भोली है। जर महात्मा के भाई,